खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। त देवारी तिहार बस अब एकेच दिन बचे हे, यही कारण ले दिया, कलौरी, लक्ष्मी जी के मूर्ति, रंग बिरंगा फटाका, कपड़ा, हार माला, खोआ, मिठाई अउ आनी बानी के डेकोरेशन के सामान ले बाजार पूरा तरीका ले सज के तैयार हो गए हे। फिर ए बछर अन्य बछर के तरह बाजार मन म रौनक गायब हे। ना तो पहिली जइसे ग्राहक मन सामान खरीदे बर पहुंचत हे अउ ना ही ए बछर सामान के बढ़िया बिक्री हो पावत हे, जेकर कारण व्यापारी मन के चेहरा म मायूसी छाए हुए हे। आसपास के 50 गांव के लोगन मन ले 12 महीना गुलजार रहइया तिल्दा नेवरा शहर के प्रमुख चौक चौराहा म लगे दुकान मन म देवारी म घलो सन्नाटा पसरे हुए हे। सड़क तीर लगे दुकान मन के कारण जिहां कभू ग्राहक मन के भीड़ के कारण जाम के स्थिति निर्मित हो जावय, वही दुकान मन अब ग्राहक मन के बाट जोहत हे। जब हमर रिपोर्टर एकर जायजा ले बर शहर के थोक अउ फुटकर विक्रेता मन कना पहुंचिस, त उमन अपन दर्द बतावत कहिन कि ये बछर उंखर मन के व्यापार, व्यवसाय, धंधा पानी पूरा तरीका ले चौपट होत नजर आत हे, जेकर ले ओमन ल भारी नुकसान होवत हे। फटाका म प्रतिबंध लगे ले खरीदार कम हो गे हे। मिठाई दुकान मन म पड़त छापा के कारण लोगन ल नकली मिठाई के शक म मिठाई खरीदत नइ बनत हे।